अभी के बड़का खबर, छत्तीसगढ़ के जम्मो विधायक के विधायक निधि के राशि मुख्यमंत्री सहायता कोष म जमा करे जाही। एला लेके आर्थिक और सांख्यिकी विभाग ले आदेश जारी हो गए हे। बता दिन कि कुल 180 करोड़ रुपए के राशि मुख्यमंत्री सहायता कोष म जमा होही। त कोरोना काल म छत्तीसगढ़ सरकार के बड़का फैसला। बता दिन कि जम्मो 90 विधायक के जो विधायक निधि के राशि हे, सीएम सहायता कोष म जमा होही, जेकर उपयोग प्रदेश म वैक्सीनेशन बर करे जाही। त अभी के बड़का खबर, जो छत्तीसगढ़ के जम्मो विधायक हे, जो जम्मो 90 विधायक हे, एकर विधायक निधि के राशि मुख्यमंत्री सहायता कोष म जमा करे जाही, जेला लेके आर्थिक अउ सांख्यिकी विभाग कति ले आदेश जारी हो गए हे। कुल 180 करोड़ रुपए कोष म जमा करे जाही, जेकर उपयोग प्रदेश म वैक्सीनेशन बर करे जाही। त कोरोना ला लेके सरकार के बड़का फैसला, मुख्यमंत्री सहायता कोष म जम्मो 90 विधायक के जो विधायक निधि के राशि हे, तेला जमा करे जाही। कुल 180 करोड़ रुपए के राशि जमा होही, जेकर उपयोग प्रदेश म होवत वैक्सीनेशन बर करे जाही। त अभी के बड़का खबर, जो प्रदेश के जम्मो विधायक हे, जो 90 विधायक हे, तेकर विधायक निधि के राशि मुख्यमंत्री सहायता कोष म जमे करे जाही। कोरोना संकट ला देखत हुए सरकार ह बड़का फैसला लिए हे। आर्थिक और सांख्यिकी विभाग ह एला लेके आदेश जारी कर दिए हे। बता दिन कि कुल 180 करोड़ रुपए के राशि जमा होही, जेकर उपयोग प्रदेश म वैक्सीनेशन बर करे जाही।